जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हों आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत हे। और अभी बज चुके हे 5, 5 बज चुके हे। मैं खाना वाना खा डारे हूँ फिर से दोबारा खाना। और मैं कंघी नहीं करे हों, मुँह भी नहीं धो हों, मतलब शाम को मुँह धो के रेडी नहीं होए हम, धो के रेडी हो हम। संगवारी हो, जल्दी जल्दी मोर 100 सब्सक्राइबर कंप्लीट करो संगवारी हो। 100, जितना झन देखथो उतना एक दिन में कम से कम 60 भी चल देत होही, त 60 झन अउ 60 से भी ऊपर जाथे, तो उतना झन देखथो संगवारी हो, उतना झन में कमेंट करो, सब्सक्राइब करे करो चैनल मन। मैं कला कैसे होथे? धूप हे संगवारी हो एकदम, देखो देख चमकत ना दरवाजा, धूप हे एकदम। कपड़ा मन सूखे, कपड़ा मन ला मोला निकालना हे। पंखा चलत होही, शायद पंखा का आवाज आत होही। कपड़ा मन ला निकालहूँ और झाड़ू करहूँ। सिलाई में करे हों, ब्लाउज व्लाउज सिले हों दीदी के ला, और ये करना हे मोला। तो संगवारी हो, मैं बाद में मिलहूँ, मतलब झाड़ू लगाहूँ और साड़ी मन ला, कपड़ा मन ला, सब ला जमाहूँ निकाल के, ओकर बाद मिलहूँ, ठीक है। संगवारी हो, 6:30 बज चुके हे। मौसम एकदम खराब हे आज, एकदम हवा तूफान चलत हे। त मैं यहाँ सब ला समेट के आ हूँ बाहर में, आंगन में बनाथन खाना, त सब ला समेट के आ हूँ। अभी मम्मी मंदिर गे हे, 6:30 हो गे, मोला भी चल बोलत हे, त मैं अभी नहीं जाऊँ बोला, त मम्मी अकेला मंदिर गे हे। पंखा चलत हे देखो, और मैं यहाँ बैठे हूँ। कैसे हो जाथे बीच बीच में? त मोला खाना बनाना हे, दाल भात अउ आलू के चोखा बनाना हे। त आलू के चोखा बनाहूँ, मम्मी आलू के चोखा खाहूँ बोलत हे। त आलू के चोखा बनाहूँ और देखो वीडियो कितना टाइम बनावों तेला। त संगवारी हो, बैठे हन, का करो, टीवी भी नहीं चालू करे हूँ मैं, टीवी भी नहीं देखे हूँ। दोपहर में देखत रहूँ, ओकर बाद बंद कर दूँ, ओकर बाद अभी तक देखे नहीं हूँ मैं। कपड़ा भी कच्चा हो गया, हाथ पैर धोए हूँ, तो ये देखो सूखत हे। सिलाई तो कर डरे हूँ, इसे सब ला समेटे हूँ, समेटे नहीं रहे हूँ, सिलाई करे हूँ तो कपड़ा मन ला भी निकाल डरे हन। तैयार बस नहीं हूँ, तैयार का होबे ऐसे करके, इतना गर्मी में कौन तैयार होथे ऐसे करके। ऐसे भी तैयार होबे तान खाना बनाए लगी, तान फिर गर्मी गर्मी हो जाई, पसीना पसीना, पर अच्छा नहीं वो करो। बाद में मैं मतलब अब कल तैयार हूँ। कंघी करहूँ, तेल लगाहूँ बाल में, तेल नहीं लगे संगवारी हो मोर। आज धोए हूँ बाल ला, अभी तेल नहीं लगा हूँ, तेल लगाहूँ मैं। मम्मी ल बोलूँ, मम्मी लगा दी त मम्मी अच्छा से लगाही, और मैं यहाँ कहाँ जड़ जड़ में लग सकी, त नहीं लगा, त मम्मी ह लगाही संगवारी हो तेल। मम्मी जब तक मंदिर से नहीं, तब तक मैं खाना नहीं बना सकूँ। काबर गैस वहीं पे, गैस ला यहाँ लाए लगी ना, तब फिर बनाऊँ। बर्तन जमाना हे, बर्तन जमाहूँ मैं, यहाँ रखा हे बर्तन, अभी दोपहर में खाए पिए हन त। और पापा आही कितना बजे ही, पापा नहीं पता। आहूँ तो बोले हे आज सुबह से देखत रहे नहीं करके, त आए नहीं, अब अभी आही का पता। दादी रहिस, अभी जिन दादी ह गिस हे, मैं जात हूँ ऐसा करके बैठे रही बहुत टाइम तक। एक आध दिन मिलहूँ संगवारी हो अपन दादी ले, ठीक है। त चलो संगवारी हो, मैं काई करूँ, अभी तो कुछ करूँ नहीं, मैं हाथ नहीं बनाऊँ वीडियो ला। खाना पीना बनाना हे मोला, बाल में तेल लगाना हे, हो गे। और लाइट के भरोसा नहीं, लाइट कभी भी गोल हो जाए। कल लाइट गोल हो गे रहिस एकदम, कल या परसों एकदम ज़्यादा वो हो गे रहिस, दिक्कत होत रहिस हे, लाइट गोल हो गे रहिस त। और आज ये फिर वही कंडीशन लगत हे, हवा तूफान चलत हे, लाइट गोल होही ऐसे टाइप के लगत हे। त लाइट गोल होए से पहले मोला खाना बनाए लगही, लाइट गोल हो जी तब भी से मोबाइल से लाइट जला के बनाए ला लगही। कोई भी हालत में बनाना मुहिच ला हे, त ओकर सेती मैं ह अतनेच रखूँ संगवारी हो वीडियो ला, ज़्यादा वीडियो नहीं बनाओ। अगर वीडियो अच्छा लगही तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करहू। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करहू। ओके, बाय बाय, राधे राधे।